जोहार छत्तीसगढ़। आज कोरबा जिला सियान सदन म आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मासिक बैठक संपन्न होइस, जेमा मुख्यतः तीन बिंदु म हमन चर्चा करेन। आने वाला समय म संगठन विस्तार सबो कोरबा जिला म बहुत जोर शोर से होही, और दूसरा विषय हमर जो दीपका खंड है, वहाँ से हमन एक बड़े भव्य आयोजन छत्तीसगढ़ माँ के स्वरूप, छत्तीसगढ़ महतारी के स्वरूप म बहुत ही जोरदार आयोजन, छत्तीसगढ़ संस्कृति, राउत नाचा, सुआ पंथी, कर्मा महोत्सव के आयोजन दूसरइया बछर करे जात हन। अउ एमा मैं पूरा छत्तीसगढ़वासी, कोरबावासी मन ला नेवता पठोत हौं कि आवव, अउ ये महामेला म, महामहोत्सव म आप मन मिलके छत्तीसगढ़ के वैभव ला बढ़ाव। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। तीसरा विषय हमन के रहिस हे कि आने वाला समय म हमर बेरोजगार भाई मन ला रोजगार ला मुहैया कराए बर, ओकर लिए हमन रूपरेखा तैयार करे हन। साथ म आने वाला अभी निकटतम निगम चुनाव अउ पंचायत चुनाव म निमगा छत्तीसगढ़िया हमर भाई मन ला हमन चुनाव जितवा के ओमन ला ओमन के उचित स्थान देवाए बर हमन निर्णय लेहे हन। एमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना चूंकि गैर राजनीतिक संगठन है, लेकिन जेन छत्तीसगढ़िया चुनाव लड़ही, तेला सहयोग करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना सहयोग करही। ये तीन प्रमुख बिंदु म हमन आज चर्चा करेन। जोहार छत्तीसगढ़।